बंजारा, मार नाम छ रेशमा। आज दावणगेरे डिस्ट्रिक्टेमा ई प्रतिभा पुरस्कार कार्यक्रम रकाड मले छ। ओमा आपणेन अंजन नायक सर, कार्यदर्शी सर कुडा वाते किदे छ। जोतेकी आपणेर मुख्यवाद व्यक्ती कुडा छ, निवृत्त प्रांशुपाल करन केन छ, सरेर नाम मोहन कुमार केन। सर आज प्रतिभा पुरस्कार कार्यक्रम कुडा रकाड मले छो, सुमार वर्षाती कुडा कार्यक्रम कररे छो करन केरे छो सर। आज ई कार्यक्रम कुरीती तम काई केन इष्टा करो छो सर? मार नाम मोहन कुमार केन। म निवृत्ति प्रांशुपाल। म संघार, जिल्ला बंजारा संघार कोषाध्यक्ष रो हवा। हम सुमार 5-6 वर्षेती कार्यक्रम चलाने आरे छा। काई उद्देश कतो, से हळ्ळी गाडूती गोरगरीबेर बेटबेटा सेज रच, वो जको आचो साधने करन, अजी मुंदिन भविष्यमा IAS, KAS वेद भाई, डॉक्टर, इंगे काई ते वेदो, यानी आचो वेद वनुन क जको उद्देशाती, वनुन प्रोत्साहन देर वास, से हिरियरो, चिंतकरो मुंडा कोनुन एक शाबासगिरी देतो, वोई भविष्यमा आचो वनुरा उज्ज्वल भविष्य विद्यार्थी जीवन रूपस लज कन विचारान हमारी संघाती काई जको सहाय करन, वनुन आंग प्रोत्साहन वजू करेन हम उद्देश वर्तो अजी काई छे, वनुन सेज भगवान आचो करे द, अजी वनुन विद्याभ्यास वेद, जनांगान, अन आपण समाजान, लंबाणी जनांगान, याडी बापेन, वनुन सेज आचो नाम लाय द, कीर्ति लाय द केन हम आशीषन ई कार्यक्रम कररे छे। आपणे तांडेर हमार तांडो मदकरीपुरा केन, सिरिगेरे पाकती, चित्रदुर्ग तालुक, चित्रदुर्ग डिस्ट्रिक्टेमा। हम तान ते जरे 30-40 वर्ष वे। ई संघटनेमा हम से होराटा करेन, आजे ताणो से संघटनेमा छा। निवृत्ति वा तोई हमार प्रवृत्ति संघटने, समाजार बगे काळजी, समाजान काई तोई आचो मेसेज लाणो, समाजान आचो वाटेन लाणो क जको हमार ध्येय उद्देश छ। ऊ उद्देश मेनेन हम निवृत्ति नौकरनु सा हम सन्मान करे छा। सुमार एक 25-30 आदमी दावणगेरे जिल्ले निवृत्ति नौकरु छ। IAS ती पकडन पिवने ताणु छ। उनु सेन समान रीतिಯಲ್ಲಿ सन्मान करे छा। ऊ से उद्देश मेलन से आपण राजकीय मुखंडरु वेदा, समाज मुखंडरु वेदा, अन विद्यार्थी मुखंडरु वेदा, सेर सम्मुखमा हम एक कार्यक्रम सक्सेस आगी करे छा केन मन खुशी छ। एन तम टीवी माध्यम अत्रा मट्टिगे सहकार करे छो। तमुनी हमारा संघार वड़ीती हृत्पूर्वकवादंत धन्यवाद म सरसाव छु। अनि कार्यक्रम तमासलिक से माध्यम द्वारा प्रचार करतो, अजी सेज सक्सेस वच, सेज जनांगम करायची कार्यक्रम, आपण जनांगम छेनी। ऊ उद्देशाती आपण जनांगमी काई तो करन एक बकाणु क जको उद्देशाती हमी करे छा। एनो तमार सेर सहकार प्रोत्साहन के म ई संदर्भ केन बेसु छु। Thank you sir. तम अत्रा वर्षाती कुडा निवृत्त प्रांशुपाल करन केन करू छो। मात्र भी ई कुतूहल काई कतो तमुन अभी भी आपणे गोर समाजमा होराटा करनो, आपणेरेमा सेजिनी आंग लाणो, बेबेटाना आसक्ती मूड़साणो, ई कार्यक्रम बरे सन्मानಗೋಸ್ಕರ कोनी, आपणे गोरुमा बेबेटा बेलवणिगे लाणो, से रूपसनु, हमार कत्रा आसक्ती छको, हमार कत्रा कर्तव्य छको, ऊ कर्तव्यान हमार वड़ीती कत्रा वच करन केन हम प्रोत्साहन कराचा, जेती सपोर्ट रेमाचा, से आपणे एकच म एकलोच कोनी, ई समाजमा गोरभाई से मलन काम करा केन तुम्बा आसक्ती वैसन सर वाते किदे छ। सरेन आपणे 3 टीवी बंजाराती तुम्बा thanks केन इष्टा करू छु सर। आज अत्रा तम निवृत्त रेन भी वर्केमाती तम एग्जिट वेतो भी आज अत्रा कुतूहलाती तमुन गोरू पर समाज पर कळकळी छ करन केन करू छु सर। तमुन आचो वेद, तमार वड़ीती हमुनी भगवान आचो करे द, सेजिनी आपणे गोर समाज बेलवणिगे करनु करन करे छु सर। धन्यवाद सर। जय सेवालाल। जय सेवालाल।